बानी हम नहले राजा रहत नि दूर हो जाई बड़ बड़ पहले जरूर हो। बानी नहले राजा रहत नि दूर हो जाई बड़ बड़ पहले जरूर हो। लहरा उठावा जानी छूछा के हट रानी देहिया मसला तो निकरी चित पटा रानी देहिया मसला तो निकरी चित पटा। बतिया मानी हो राजा जानी दुई दिन के बात बा। आना कानी जन कर गोरी अपना रहल जात बा। ओहो ऐसे कहे कैले बड़ो। बतिया मानी हो राजा जानी दुई दिन के बात बा। आना कानी जन कर गोरी अपना रहल जात बा। कैसे के तोहरा हम समझाई 3 महीना बाद देह चकराई। एगो तजीद लेके जानी पिया राता रानी देहिया मसला तो निकरी चित पटा रानी देहिया मसला तो निकरी चित पटा। लागता केहू के कहल करेला राइटर संजय दीवाना हो। रिंटू लाल यादव बाड़े सिखबले बड़ा कार नाम हो। ओहो लागता केहू के कहल करेला राइटर संजय दीवाना हो। रिंटू